अच्छा पाण एडवर्ड पढ़ी आयासीं ठीकु आहे उनखां पोइ पाण हाणे पंहिंजे छहें नंबर ते आहे प्रीपोज़िशन हाणे प्रीपोज़िशन अहिड़ो लफ़्ज़ हूंदो आहे जेको यानी कि सब्जेक्ट जो कंहिं ऑबजेक्ट सां कनेक्शन ॾेखारींदो आहे या इएं खणी चऊं नाउन या प्रोनाउन छो सेंटेंस में जेके सब्जेक्ट हूंदा आहिनि कम जा कंदड़ उहे नॉर्मली नाउन या प्रोनाउन नौल हूंदा आहिनि उनजो कंहिं ॿिए जेको नाउन या प्रोनाउन आयल हूंदो उन कनेक्शन शो कंदा मिसाल था बुक इज़ ऑन द टेबल हाणे तव्हां ॾिसी सघो था पिया त हे हिकिड़ो नाउन आहे इहे ॿियो नाउन आहे इन्हनि जो पाण में कनेक्शन कहिड़ो लफ़्ज़ शो करे थो पियो उहो हीअ लफ़्ज़ शो करे थो पियो ऑन जंहिंमहिल असांखे ख़बर पए थी जेको बुक आहे उहो टेबल जे मथां आहे टेबल ते पियो आहे ठीकु आहे so, सो हे लफ़्ज़ इन्हनि ॿिन्हिनि जो पाण में कनेक्शन या ॿिन्हिनि जी पाण में पोज़ीशन शो करे थो पियो त अहिड़ा लफ़्ज़ जेके ॿिनि इस्मनि जे, इस्मन जे विच में या ॿिनि ज़मीरनि जे विच में तालुक़ु ज़ाहिर कनि उन्हनि खे पाण छा चवंदाऊं प्रीपोज़ीशन चवंदाऊं ठीकु आहे मिसाल था वठूं शी इज़ सिटिंग अंडर द ट्री अंडर द ट्री हाणे तव्हां ॾिसी सघो था पिया शी जेका आहे छा आहे प्रोनाउन आहे ऐं ट्री जेको आहे असांजो छा आहे नाउन आहे हाणे प्रोनाउन ऐं नाउन जे विच में लफ़्ज़ कहिड़ो आहे जेको हिन जे विच में तालुक़ु ज़ाहिर करे थो पियो अंडर लफ़्ज़ ठीकु आहे अंडर में ख़बर पए थी पई त छोकिरी वण जे मथां या वण जे हेठां आहे किथे आहे इन हिन लफ़्ज़ में असांखे पोज़ीशन ख़बर पए थी हिन करे अंडर छा थी वेंदो असांजो थी सो अहिड़ा लफ़्ज़ जेके इस्म ॿिनि इस्मनि जे विच में ज़रूरी न आहे त ॿ इस्म हुजनि जीअं हिन में ॾिसो ॿई इस्मा हिते वरी हिकिड़ो ज़मीर आहे ऐं ॿियो छाहे इस्म आहे यानी प्रोनाउन आहे नाउन आहे कॾहिं कॾहिं ॿई प्रोनाउन बि पॉसिबल आहे हुजनि त इन्हनि ॿिन्हिनि जे विच में जॾहिं तालुक़ कोई लफ़्ज़ ज़ाहिर कंदो आहे त हुनखे पाण छा चवंदा आहियूं प्रीपोज़ीशन चवंदाऊं हाणे प्रीपोज़ीशन कहिड़ी हूंदियूं आहिनि ऑन अंडर अबब बाए विथ ठीकु आहे इनसाइड इन टू ई टी सी हाणे इन टाइप जा जेके बि लफ़्ज़ हूंदा आहिनि हुनखे पाण छा चवंदा आहियूं प्रीपोज़ीशन थींदा हाणे प्रीपोज़ीशन बाक़ी पार्ट्स ऑफ स्पीच जे, जे मुक़ाबले में तमामु घणी पुछी वेंदी आहे पार्ट्स ऑफ स्पीच में यानी अलॻि सां तव्हांजो जुमला आयल हूंदा आहिनि त इन में छा पवंदो जीअं मिसाल था वठूं आई एम अफ्रेड डॉग्स ठीकु आहे हाणे त तव्हांखे चवंदा छा